नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पाने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। मंगलवारें दस्सेआ जा करदा ऐ जे बीज बिहाड़ा च आतंकवादियें दे इक ग्रुप दे होने दी जानकारी सुरक्षा बलें गी थ्होई ही। एह्दे बाद पूरे इलाके च सर्च ऑपरेशन चलाया गेआ। सुरक्षा बलें इक विशेष जगह पुज्जे ते आतंकवादियें इं'दे पर गोलियां चलाना शुरू करी दित्तियां, जेह्दे बाद उत्थै टाकरा शुरू होई गेआ। अजें तोड़ी थ्होई दी जानकारी मताबक इक आतंकवादी मारेआ गेआ, जेह्दी पंछान अजें नेईं होई सकी ऐ। बैक टू विलेज 4 दे तैह्त एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें फकरी गुजरी थाह्रै पर बक्ख-बक्ख इलाकें दा दौरा लाया ते उत्थै लोकें कन्नै गल्लबात कीती। बाबा गुलाम शाह बादशाह यूनिवर्सिटी दे विद्यार्थियें ते राजौरी दे बसनीकें उत्थै दी सड़क दी माड़ी हालत गी लेइयै प्रदर्शन कीता। इं'दा आखना ऐ जे बड़ी बारी कंप्लेन दर्ज कराने दे बावजूद बी इस बक्खी ध्यान नेईं दित्ता जा करदा ऐ। जिस दिन अमित शाह आए, उस दिन आई वॉश करने के लिए ये रोड रात में बनी। और इन लोगों के पास, पीडब्ल्यूडी वालों के पास करोड़ों रुपए होते हैं, ये पैसा इस्तेमाल नहीं करते हैं। पीडब्ल्यूडी हाय हाय, पीडब्ल्यूडी हाय हाय। बैक टू विलेज 4 दे तैह्त एक्साइज कमिश्नर होरें पंचायत परवा दे ब्लाक मढ़ दा दौरा लाया ते उत्थै चला करदे विकास कम्में दा जायजा लैता। इस मौके पर उ'नें उत्थै लोकें कन्नै बी गल्लबात कीती। जम्मू च फ्लाईओवर उप्पर इक सड़क हादसा पेश आया, जेह्दे च इक जना घायल होई गेआ ऐ। घायल गी इलाज लेई नजदीकी अस्पताल भर्ती कीता गेआ ऐ। दस्सेआ जा करदा ऐ जे स्पीड तेज होने कारण एह् हादसा पेश आया। अक्सर सर, डीजल टैंक नीचे गिर गया था, उसको बना रहे थे, तो गाड़ी पीछे से आकर वैन ठोक दिया। इसमें मतलब एक लोग को तो गंभीर हालत में है, सिर फट गया सर, हॉस्पिटल में भर्ती है वो। डीसी श्रीनगर होरें रन फॉर यूनिटी गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह्दा आयोजन डिपार्टमेंट ऑफ यूथ सर्विसेज आसेआ कीता गेदा हा। एसडीएम मढ़ होरें जानकारी दित्ती ऐ जे झिड़ी मेला इस बारी 7 नवंबर गी लोआया जाग। कन्नै गै उ'नें आखेआ जे इस सरबंधा च सब्भै त्यारियां पूरियां करी लैती गेदियां न ते इस गल्ला गी यकीनी बनाया जाग जे श्रद्धालुएं गी कोई परेशानी पेश नेईं आए। तो इस बार झिड़ी मेला जो है, बहुत शान शौकत से 7 नवंबर से लेके 16 नवंबर तक हो रहा है। और इसमें काफ़ी इस बार हम नई चीज़ें लेके आ रहे हैं, जैसे हम लेज़र शो करवा रहे हैं बाबा जित्तो, बुआ कौड़ी जी और माता वैष्णो देवी की कहानी पे। ऑल ओबीसी समुदाय दे लोकें आसेआ अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन रैली कड्ढी गेई। एह् लोक इ'नेंगी आरक्षण प्रदान करने दी मंगा गी लेइयै प्रदर्शन करा करदे हे। चेयरमैन बैकवर्ड क्लास कमीशन हाय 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 हाय। चेयरमैन बैकवर्ड क्लास कमीशन हाय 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 हाय। जम्मू कश्मीर च मंगलवारें बडले मौसम च बदलाव दिक्खने गी लब्भा। प्रदेश दे पर्वतीय इलाकें च बरखा ते बर्फबारी दे बी आसार न। मैदानी इलाकें च ठंड बधी गेई ऐ ते तापमान च गिरावट दर्ज कीती गेई ऐ। तोआईं के जोजिला पास उप्पर पस्सियां पौने कारण श्रीनगर लेह राजमार्ग बंद होई गेआ ऐ। ज्ञान पंचमी दे मौके पर मथवा च इक कार्यक्रम लोआया गेआ, जिस दौरान श्रद्धालुएं बड़ी श्रद्धा कन्नै ज्ञान पंचमी मनाई। जहां हर साल ज्ञान पंचमी का दिन मनाया जाता है, बाबा बल्लो जी और माता जी जहां विराजमान हैं, उनके स्थान पर काफ़ी हजारों लाखों की तादाद में लोग आते हैं, उनकी मनोकामनाएं पूरी होती हैं। जो भी जहां श्रद्धा से आता है, वो यहां से अपने झोले भर के ही लेके जाता है, कोई भी यहां से आज तक खाली नहीं गया। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।